निक्के होंदे मेरी मम्मी ने मिगी इक गल्ल सखाई ही, "भई पुत्तरा, जिंदगी च जो किश मर्जी होई जाग ना, हमेशा सच्च बोलेआं, सच्च।" ते ओह् दिन होई गेआ ते अज्जा दिन होई गेआ। उस गल्ला गी में अज्ज बी गंढी बनियै रक्खे दा। मगर अज्ज जिस बेल्लै लाड़ी ने मिगी फुलका ते सब्जी दिंदे होई पुच्छेआ, "भाई चक्खियै सनाओ कनेही बनी दी ऐ?" तुस यकीन मन्नो, मेरे कोला सच्च निं बोलन होआ। मन तां बी दुखी होआ। हून में फैसला करी लेआ, मां, में गन लगा खोलन यार। हून सारी उम्र थोड़े असें मम्मी दी रुट्टी पक्की खानी ऐ। मम्मी, रैस्ट करो तुस हून। जे माही।